असलामेकुम दोस्तो मां इलाही बख़्श ॼाण तव्हां सां गॾु सिंध पब्लिक सर्विस कमीशन पारां जेको पेपर वरितो वियो एसिस्टी जनरल जो सत्रहं फेबररी ॿ हज़ार चोवीह ते उन में आया सिंधी पोर्शन जा असां उन्हनि खे मां अॻे ई हल करे रखी छॾियो आहे पर इन जी वज़ाहत जंहिंमें ज़रूरत आहे असां उनखे ॾींदासीं त जीअं उनखे वधीक मिली सघे ऐं में वधीक उतां ई पेपर निकिरी सघे सुवालु पहिरियों आहे उहो कहिड़ो ड्रामो आहे है, जंहिं जर्मनीअ में थियल ॿिनि इलक़ामी मेले में टियों नंबरु हासिलु कयो अली बाबा जो ड्रामो हुयो डूंगी मंझि दरियाह जेको अव्हां वटि थियो पियो आहे ठीकु आहे ॿियो आहे मीज़ानुलशर कहिड़े मौज़ूअ ते लिखियलु किताबु आहे मीज़ानुलशर सैद फ़ाज़िल शाह जो किताबु आहे जेको तनक़ीद जे मौज़ूअ ते लिखियलु आहे ऐं इहो पहिरियों तनक़ीदी किताबु पिणु मञियो वेंदो आहे खाकनि किताब गुल जो किताबु जहिड़ा गुल गुलाब जा कंहिंजो लिखियलु आहे खाकनि जो किताबु जहिड़ा गुल गुलाब जा ग़ुलाम रब्बानी आगरे जो लिखियलु आहे जेको ॿिनि भाङनि ते मुश्तमिल आहे शाह लतीफ़ मोर मीर बहर जो ज़िक्रु कहिड़े सुर में कयो आहे सुर घातूअ में मोर मीर बहर जो ज़िकरु कयो आहे काज़ी कादन कहिड़ी सिनफ़ में शाइरी कई आहे काज़ी कादन बेत जी सिनफ़ में शाइरी कई आहे ठीकु आहे मूं वटि हिकु किताबु आहे सिंधी व्याकरण जो सुवालु आहे मूं वटि हिकु किताबु आहे जुमिले में लफ़्ज़ु वटि छा आहे इन में लफ़्ज़ु हर्फ जर आहे ठीकु आहे हरफ़े जरु ऐं उनखां पोइ सुवालु आहे हुते एकड़ ॿेकड़ माण्हू बचियो हुओ जुमिले में एकड़ ॿेकड़ छा आहे जुमिले जे लिहाज़ खां एकड़ ॿेकड़ लफ़्ज़ु सिफ़ति आहे ठीकु आहे कर्तरी प्रयोग जेके टे प्रयोग आहिनि उन टिनि प्रयोगनि में फेरनि खे जीअं कर्तरीअ जो कर्मणीअ जो फेरो आहे उनखे चवण हिन में जेको सवाल आहे कर्तरी प्रयोग में फेल पंहिंजे फ़ाइल मुताबिक़ मटिजे थो फ़ेल पंहिंजे फ़ाइल मुताबिक़ु मटिजे थो अहिड़ी तरह सां ग़रीबु लुॻात कंहिंजे रिसाले जी लुगात आहे ग़रीबु लुॻात जेका भेरुमल महिर अडवाणी जी लिखियलु आहे शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ टिनि स्वरनि जी लोगत आहे इन करे शाह लतीफ़ चवंदासीं ठीकु आहे उनखां पोइ नॉविल आहे सामी सॼ वड़ा नॉविल कंहिंजो लिखियलु आहे सामी सॼ वड़ा नाविल मुराद अली मिर्ज़ा जो लिखियलु आहे हीअ मुकमल ॾह सवाल हुआ ॾहनि सवालनि जा जवाब अव्हां वटि आहिनि ऐं इनखे इनशा जीअं सुभाणे पेपर ईंदो उहो अव्हां सां शेयर कयो वेंदो अलाह हाफ़िज़